কাঁচা মামা এই তো ভাগে তো মনে ধরে এসেছি রক্ষা করো। रक्षा रक्षा करो कर चित्कार से जेकी भद्र है कि मुनिश्चय कर रक्षा हाँ हाँ मुनिश्चय कर रक्षा सुबह छिलो अरे अरे देख मो बाक मारिक सारी विश्वास करना ताल ठीक अच्छे तुम आखसार बा घुसार घुसार नहीं जाऊ एबे तो गछर वाला साहाଯ୍य करबी ठीक अच्छे
धन्यवाद शिवका बाघ कमरी बाघ कपड़े रखा गई आज कुछ नहीं अच्छी बंदेला हिले जाने पर भी की तामा परिचय मन तोरे हो थवा मान कल्पन धन्यवाद शिवका बाघ कमरी बाघ कपड़े रखा गई आज कुछ नहीं अच्छी बंदेला हिले जाने पर भी की तामा परिचय आज तुम की ମୋ ପରିଚୟ ମୋ ମାନ ନା ନା ଏଠି ମୋର ଅସଲି ପରିଚୟ ଦେବିନି ହୁଏତ ରାଜାଙ୍କର ପା କହିଲେ ଭାବରେ ସତତା ବଦଳାଇ ଯାଇପାରେ ନା ନା ଏଠି ମୋର ଅସଲି ପରିଚୟ ଦେବିନି ए कौन भाजी कहला ଆରେ ନା ମୁଁ କ'ଣ କହୁଥିଲି କି कहना ମୁଁ ଜଣେ ଯାଯାବର କଳାକାର अच्छा ଅଭିନୟ ହେଉଛି ମୋର ନିଶା ଓ ପେଶା ओ ଏଇ ପାଖ ଗାଁରେ ନାଟକ କରୁଥିଲି ମୁହଁରେ ରଙ୍ଗପାଡ଼ର ମାଖି ଦେହରେ ରାଜକୁମାର ପୋଷାକ ପିନ୍ଧି ଅଭିନୟ କରୁଥିଲି ହଠାତ୍ ମୋ ଚିତ୍କାର ଶୁଣି ନାଟକକୁ ଅଧା କରି ଧାଇଁ ଆସିଲି हाउ तुम्हें जीवन का की बाघ कपड़े मत रखी गई बोले मौत रुना अशेष अशेष धन्यवाद चाहो तुम ठीक समय से पहुंच गला ना हेली ना ले चिमर कौन सी थामता ଏହା ତ ମୋର କର୍ତ୍ତବ୍ୟ କରିଛି ए बिरा पुणे थे धन्यवाद मुझे व्यस्त छी ଆଲେ! ଆଲେ! ଖାଲି ଏ ଶୁଖିଲା ଧନ୍ୟବାଦରେ ତାହେଲେ କଥାଟା ସରିଯିବ ଏ ଧନ୍ୟବାଦରେ ଚଳିବ ନାହିଁ मन्ने ମାନେ ଆଜି ଜଣେ ଯୁବତୀ ବିପଦରେ ପଡ଼ିଥିଲି ଜଣେ ଯୁବକ ରକ୍ଷା କଲା। अरे हता ଆଉ ଆଉ ତାପରେ ସେ ଯୁବକ କ'ଣ ଖାଲି ଜାଣିଛ कौन के कहला କହିଥାଏ ମୁଁ ତୁମକୁ ଭଲ ପାଏ ବୋଲି ए तुम जहाँ सब कहू ना सी सब कहानी हुए आउ एमती नाट्य करी हुए किंतु वास्तव जीवन रे जम्मा हुईनी आ तमें भूली जाऊ तमें असले नहीं कने हम तुम्हें केवल नाटक नायक জীবন তো এক নাটক মুঝে সে নাটক নায়ক জীবন তো এক নাটক মুঝে সে নাটক নায়ক ভালো পায়ে তুমকু এসা মো পাখকু ভালো পায়ে তুমকু এসা মো পাখকু सजा मो मनर नायिका भल पाए तुमको एका सजा मो मनर नायिका भल पाए तुमको एका कही देली तुमको ऐसा मो पाखकु भल पाए तुमको ऐसा मो पाखकु
ଏସବୁ କ'ଣ କରୁଛୁ କହିଲ? ଆଲୋ ପ୍ରେମ କରୁଛି। এইটা প্রেম মানে এইটা হচ্ছে অভিনয়। ନାଲୋ ଅଭିନୟ ନୁହେଁ ସତ କହୁଛି ତୁମ ପାଖେ ମନ ବିକି ଦେଇଛି। ଅଭିନୟ ନୁହେଁ ସତ କହୁଛି ତୁମ ପାଖେ ମନ ବିକି ଦେଇଛି। দেখি তোমার পাগল পাখি তুম প্রেমে পড়ি যাইছি তুম প্রেমে পড়ি যাইছি। দেখিলা বেলার তুমকু এ চাঁদ পরি মুহকু দেখিলা বেলার তুমকু এ চাঁদ পরি মুহকু কাহিদেলি ଭଲ ପାଏ ତୁମକୁ ଆସ ମୋ ପାଖକୁ। এইটা তাহলে তোমার আসল রূপ। আরে বাবা বাকি কাপড় রেখে করি মতো একটা নাচ বান্ধাইছ ମୁଁ ମାନ ଅଛି। ତାପରେ ଆମେ ଝିମ ବି ତୁମକୁ ଭଲ ପାଇବି। ପାଇବନି ତମେ ଭୁଲିଛ ତମେ ଅଛ ଗୋଟେ ଛୋଟ ଘରର ପୁଅ। ଆରେ ବାବା ଆଉ ମୁଁ ହେଇଛି ଗୋଟେ ବଡ଼ ଘରର ଝିଅ। ଆଉ ତମର ଏଇ କଥା ବି ମନେ ରଖିବା ଉଚିତ ଆମ ପ୍ରେମ ସମ୍ପର୍କ କେବେ ବି ହେଇପାରିବନି। ଏତେ ସ୍ୱପ୍ନ ଦେଖାଣି ମା। ଆଲୋ ସ୍ୱପ୍ନରେ ନୁହେଁ ବାସ୍ତବ ଜୀବନରେ ତୁମକୁ ଭଲ ପାଇ ବସିଲି। ଏଇ ମୁଁ କିନ୍ତୁ ତୁମକୁ ଭଲ ପାଇନି। ଆଲୋ କାହିଁକି? କାହିଁକି ଜାଣିଛ? ହଁ କାହିଁକି ନା କୁହ ନା। ଏ ହୃଦୟରେ ହ୍ୟାଲୋ ଏ ଛାତିରେ ଆଲୋ କୁହ। ମା କାହାକୁ ଜାଗା ଦେଇ ସାରିଛି। କିଏ ଲୋ? କାହିଁକି କହିବି କହିବନି ଜମା କହିବିନି। କାହିଁକି? ଆଉ ଜାଣିଛ ନା ତାଙ୍କ ଛଡ଼ା ନା ଏ ହୃଦୟରେ ଏ ଛାତିରେ ମା କାହାକୁ ମଧ୍ୟ ଜାଗା ଦେଇପାରିବେନି। ତମେ ମୋ ଜୀବନ ବଞ୍ଚିଥିବାରୁ ବର ନିଆ ମୁଁ ତୁମକୁ ହୀରା ମତେ ମାଣିକ ସବୁ ଦେଇଦେଇଛି। ୟାକୁ ତମେ ବିକ୍ରି କରି ଆରାମରେ ସାରା ଜୀବନ ଚାଲିଯିବ। ଆରେ ଏ ହୀରା ମତେ ମୋର ଦରକାର ନାହିଁ ହେଲା। ଆଉ କ'ଣ ଦରକାର? ଦରକାର କେବଳ ତୁମାରି ପ୍ରେମ। ଜମା ମିଳିବନି। ସୁନାର ପହିରା ମୋତା ମୋତି ନାଇଁ ଦରକାର। ସୁନାର ପହିରା ମୋତି ନାହିଁ ଦରକାର। ଚାହିଁ ମୁଁ କେବଳ ଏ ପ୍ରେମକୁ ତୁମର। ଚାହିଁ ମୁଁ କେବଳ ପାଇବା ତୁମର। ମୋ ହୃଦୟ ଆଉ ଜଣେ କରି ଅଛି ଘର। ମୋ ହୃଦୟ ଆଉ ଜଣେ କରି ଅଛି ଘର। ନାହିଁ ଦରକାର ଏ ପ୍ରେମ କୁଛୁହାର। ନାହିଁ ଦରକାର ଏ ପ୍ରେମ କୁଛୁହାର।
ସେହି ଭାଗ୍ୟବାନ ପାଇଛି ତୁମ ପ୍ରେମ କାହିଁକି କହିବି ମୋଛେ ମୋ ପ୍ରେମିକାର ନାମ ସବୁଠାରୁ ଅଧିକମ ଭଲ ପାଏ ଗୋ ଧନ ଧନ କହିବାକୁ ଏତେ ସାହସ ହେଲା ତୁମ ମୋ ମନର ଭାଷା ବୁଝିବାକୁ ଚେଷ୍ଟା କର ମୋ ମନର ଭାଷା ବୁଝିବାକୁ ଚେଷ୍ଟା କର नहीं दरकार ये प्रेम कुछ हारा नहीं दरकार ये प्रेम कुछ हारा अरे अरे तुम पर चल जाते ना कॉलेज से ଆରେ ପ୍ରେମ କରିବା इच्छा तो अच्छी एसब कथा जाइए बापा घरे कह दिखती किंतु मुझे फोन करें कहीं ना तमें मो जीवन बंचिश आउ ए प्रतापड़ मंत्री छिया इति भी बच्चे छिया ने हम ଆରେ କ'ଣ କଲ କ'ଣ ଖାଲି ତୁମେ କାହା ଝିଅ कौन सुनी पानी हाँ ए प्रतापगढ़ रे मंत्री का छिया कौन हिला छी मो बापा का ना सुनिए पड़ी तो मत सुखी गला ना हृदय अटकी गला माँ ନାଲୋ ଜ୍ୟୋତି ସେମିତି କିଛି ବି ନୁହଁ ତମେ ମୋ ନା ଚିଣିଲ କେମିତି ସତ କୁହ ତମେ କିଏ ମୁଁ ବହୁତ ବଡ଼ ଭୁଲ କରିଛି ମୁଁ ବହୁତ ବଡ଼ ଅପରାଧ କରିଛି ମୁଁ ମୋ ପରିଚୟ ଲୁଚିକି ବହୁତ ବଡ଼ ଭୁଲ କରିଛି ଏଇ ତମେ ସବୁ କ'ଣ କରୁଛ ସତରେ ମୋତେ ଜମା ବୁଝିପାରୁନି ବାବା ଆରେ ସତ କୁହ ନା ସତ କୁହ ତମେ କିଏ ମୁଁ ହେଉଛି ରାଜା ପ୍ରତାପ କେଶରୀଙ୍କ एकमात्र पुत्र नाम मोर प्रदीप मोर अति प्रिय छुआ दिन सती प्रदीप कौन खाल भौणी पुणी भौणी बोले मत संबोधन कल कौन आ कहूँ पिलाटी दिनर तुम बापा अर्थात महामान्य मंत्री मासांक स्नेह सदा पाई बढ़ी मु बाबा सम्मान करी से निज बाबू स्नेह आदर करती बाबा जानिस ना शशुर मध्य बापा संबोधन करा माँ अरे
ମୋତେ ଆଉ ଲଜ୍ଜିତ କରନି। ଇମା ପିଲାଟି ଦିନରୁ ତୁମକୁ ଭଣୀ ଭାବରେ ଦେଖି ଆସୁଛି। କେତେ ଯେ ପାପ କଥା କହିଦେଲି। ଏଇ ମୁଁ କିନ୍ତୁ ସେ ପିଲାଦିନ ଧୂଳି ଖେଳୁଛୁ ତମକୁ ମନେ ମନେ ଭଲ ପାଇ ସାରିଛି ମା। ହେ ଭଗବାନ, ଏତେ ବୁଝାଇଲେ ପରେ ବି ଏ ଜମାର ବୁଝବାର କାହିଁକି? ମୁଁ ଆଉ କ'ଣ କରି ବୁଝେବି? ମୋ ମଥା ଜମାରେ ବୁଝିପାରେ। ହଁ ଜାଣିଲି କାହିଁକି ତୁମେ ମତେ ଅସ୍ୱୀକାର କରିଛ? କାହିଁକି ନା ତମର ଛାଡ଼ ଜପୁଆ ଆମ ହେଉଛି ସାମାନ୍ୟ ମନ୍ତ୍ରୀଙ୍କ ଝିଅ। ତମେ ଆକାଶରେ ଜନ୍ମ ହେଲି ମୋ ପୁଷ୍କରିଣୀର କଇଁ ମତେ ବାହା କହିବା କାହିଁକି ଯେ? ହଉ ହେଲା ବାବା, ମୋର ଭୁଲ ହେଇଯାଇଛି। ଏଇ ଦେଖ ନା ସେ ଭୁଲ ପାଇଁ ନା ମୋ ଗାଳରେ ଦି ଚଳି ଚପୁରା ମାରି ହେଉଛି ମୋ। ଜ୍ୟୋତି, ତୁମ କ'ଣ ପାଗଳ ହେଇଗଲ? ହେଲା ବାବା ହେଲା, ମୁଁ ତୁମ କଥାରେ ହଁ କରିଲି। ପ୍ରତ୍ୟୟ କହିବା ଗଲେ ମୋ ମଧ୍ୟ ପିଲାଟି ଦିନରୁ ତୁମକୁ ଭଲ ପାଇ ଆସୁଛି। ତୁମକୁ ନେଇ ଅନେକ ସ୍ୱପ୍ନ ଦେଖିଛି, କିନ୍ତୁ ଏ ପାରିବାକୁ ସମୟ ଡରିଥିଲି। ମୋ ମଧ୍ୟ ତୁମକୁ ବହୁତ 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 ଭଲ ପାଏ। ସତରେ? ହଁ ପ୍ରିୟା, ସତରେ ତମକୁ ମତେ ଏତେ ଭଲ ପାଏ? ମୁଁ ତୁମକୁ ବହୁତ ଭଲ ପାଏ। ସତ କିଛି ନା ଏ ଜାଣିଛି ନା ମୁଁ ମଧ୍ୟ ତୁମକୁ ପିଲାଟି ଦିନରୁ ବହୁତ ଭଲ ପାଏ ମା। ସତରେ? ଏଇ ମୋତେ ଏବେ ଥଟ୍ଟ କରିଥିଲି, କ'ଣ ରାଗିଗଲ କି? ନାଲୋ, ହେଲି ମତେ ଭଲ ପାଇ ଧକ୍କା ଦେଇ ଛାଇକି ଚାଲିଯିବନି ତ? ନା ପ୍ରିୟା, ସତ କିଛି ନା? ହ୍ୟାଲୋ ଏ ପ୍ରିୟା, କହୁନା। এই দেখো মা ঠাকুরাইଙ୍କ মন্দির। আরে বাবা হাত মাকে সাক্ষী রাখি তোমার মাথায় দোছি টোপাই সিন্দুর। সত কিছু না? হে লা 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 লা। শ্রাবণে মেঘ ফগুনে রঙ্গ, শ্রাবণে মেঘ ফগুনে রঙ্গ, ধাউ কি ধাউ তো প্রেম রহি ধাউ রহি ধাউ রহি ধাউ রহি ধাউ ফগুনে রঙ্গ, শ্রাবণে মেঘ ফগুনে রঙ্গ, শ্রাবণে মেঘ ধাউ কি ধাউ তো প্রেম রহি ধাউ রহি ধাউ রহি ধাউ রহি ধাউ রহি ধাউ রহি ধাউ রহি ধাউ। दुनिया तू हंसले जड़
बड़ी दुनिया जैसी पुरुणा तू सुंदर दिसुचु दिगुणा तू हसली जनसी हसी बड़ी दुनिया तू हसली जनसी हसी बड़ी दुनिया फुलर बासा गलार रंग फुलर बासा गलार रंग खाऊ की न खाऊ तो प्रेम रही खाऊ रही खाऊ रही खाऊ रही खाऊ रही खाऊ रही खाऊ हेलो नमस्कार दर्शक बंधु हेलो एक विशेष सूचना है समस्त दर्शक बंधुओं से मेरा निवेदन है के आज नहीं जाऊे आमर चिर परिचित आमर सिनापाली ब्लॉक अंतर्गत आमर कोदोबेड़ा गार नुआ नाटक मनीष देखिले डर लगुच नहीं आज्ञा भल मनीष को बंचवा मना आसुन आपण मान के नहीं जाऊे सीधा मिलन सीन उपरे आर आमर हिरो हिरोइन मिलन चली देखी पारुथिबे दुई लोग पूरा फेबिक्विक कठाएती चटकी जाइछन परस्पर को किए छाड़बार नहीं घमाघोट दुई पक्ष मध्य घमाघोट लड़ाई तन मध्य पशि आछन आमर कैमरामैन हाय रे ए बाबू आर ननी एंता चिपकी ही करथिब कि परस्पर के अलगा हेब एंती जदि चिपकी ही करथिब बेले नी के दुनिया के तमर प्रेम करवाटा देखे देवी मोके नी चिनवार के है मुई पर एसके पति यूट्यूब चैनल रो कैमरामैन के बुआ तोके को छरे माँ टिके छाड़ ये बस स्टेचू ही गले नईटा मने है केनता करी खर्चा करमी यार केन छक नईटार फोटो के गाड़मी मोर तो मूड दुखला न है तमर कोई केला केन हाँ बरगद छक ने टांगी दे मु बढ़िया दिस बार राधा कृष्ण है रे बुआ अरे ये तमन के लाज शरम खनक भी नहीं है ना क्या है एतकी मोर जनता अच्छन आरु एलो आरी न फेबिक्विक कठाएंती लटकी छजे हाँ अबे हाँ तू के ये वाह तुई मोते नी चिनवार अबे कहलु तू के मुई नारी नहीं से कि नरा नहीं से आई एम फोकट राम गिरिधारी ता ये हुआ बोला रे ता थे माने बुझलू ना तल बाटे हेला पद्मावती यूट्यूब चैनल ऊपर बाटेला एसके पति यूट्यूब चैनल दुईटा चैनल रो गोटे कैमरामैन है एबे क्लियर हेलु तो बाबू अबे हाँ हाँ एटा कौन करबे पाई आछछु कहाँ करी आसी छे हाँ तमर मिलन सिंह रो एबे जेन बैकग्राउंड गीत गोटे कहलो अबे हाँ बढ़िया लागला दर्शकन कर डिमांड अच्छे जैसे गीत छना आम के देखेबो बोली कर कहला के इटा शूटिंग करी आसी छे रे बाबू हाँ मोर कामटा ही जाई छे एबे तमर काम तमे देखो हाँ देखो तमर काम तमे देखो नो प्रॉब्लम अबे हाँ हाँ अबे फिर क्या जे डाकलो तते मु चिनी सारी हेला अंता हेले मुई के ने तू आमार राज्यर गुमास्ता सत्यानाश ये बुआ गो इटा तो बड़ा असुविधा ही गला रे बुआ हेले भी मुई तोते बने करी चिन्ही छे रे बाबू अबे तुई हेलु डाल गुमार से नीलमणि कटार तार पिला तो
আর তোকে নি জানে বলুছো কে সুন্দরী টিমনপুরের প্রতীক তো তোমার দুই লোকর লাভ স্টোরি দুনিয়াকে দেখে দেবে হ্যাঁ দর্শক বন্ধু জেনে মানবি আমার এসকেপতি यूट्यूब चैनल और पद्मावती यूट्यूब चैनल के लाइक शेयर और सब्सक्राइब नहीं करवार जे करी भड़को करी दियो और पाखे बा बेल बटन के रेसे घंटी ठटल आंती ठटे दियो आसन आपण मान के देखामु ए हमर नाटक ভিজুয়াল আসুছে বাই हाँ हाँ আসি যেতেবেলে হ্যাঁ। প্রসাদ খাই কে যাবো ये वो मुई प्रसाद नहीं खा रे निश्चय खाइबो? नहीं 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 আবে एडकी बड़ कैमरामैन प्रसाद আবে না প্রসাদ খাই কে যাবো আবে প্রসাদ খাই কে যাবো हाँ हाँ ये वो गुणटा दियो से लिया मन नहीं जीरे पारे मुई ऐसे ये वो हटा तो अगरबत्ती है बोल सो दिटा के हाँ আবে बासना केदे दूर पद जासी जे আবে এটা কইছি चतुर्पार्श আবে এটা আমার হ্যাঁ প্রসাদ খাইবো দিও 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 আরে রহি যা তুই মোকে নি চিনলা রে বাবু ইতার পরিণাম কে ভয়ঙ্কর হেবা ইতার প্রতিশোধ গ্যারান্টি নেবি আরে, যেন দিনে বি আমার ছত্তিশগড়ের আমার গই কেলাকে এব সে দিনে দেখা যা আরে, ই মায়া সত্যনাশ রকেতে দমে যে হ্যাঁ নি ছাড়া হো हेलो আরে প্রিয়া প্রিয়া সে কুরাঙ্কা তো চালিগলা ସତରୀ ହେଲେ ପ୍ରିୟା ଆମେ ବିଳମ୍ବ ନ କରି ଶୀଘ୍ର ଚାଲିଯିବା ଆମ ଘରକୁ ସତରୀ ହଁ ପ୍ରିୟା ସତରେ ତମ କଣ ମତେ ତମ ଘରକୁ ବଧୁ ବେଶରେ ନେଇକି ଚାଲିଯିବା ହଁ ତାହେଲେ ଯିବା ଚଲା ତାହେଲେ ଯିବା ପ୍ରିୟା तो प्रेम प्रेम रही राव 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 हेलो हेलो मेरे प्रिय